दुई ठी हमरे मन के दो तीन बात के विशेष ध्यान देवे के है। हमरे मन जतरा पुरखा मन का ले लगाई ल और हमरे मन जतरा कर का शाब्दिक अर्थ है, बाढ़ा जतरा हमरे मन काहे ला लगाई ल। आज ई मौका में हमरे कर सामाजिक एकता के दिखाए के लिए, सामाजिक मुद्दा के बात करे के लिए, समाज में बहुत सारा कुरीति है उके ठीक करे के लिए जे हमरे कर पुरखा मन जतरा कर आयोजन करना है। हमरे मन नाच गान नृत्य जे भी हमरे मन आयोजन करीला, कार्यक्रम करीला, लेकिन एक विशेष व्यवस्था भी हमरे करी जतरा में जे बनाल गेलक और आई जे चीज हमरे मन के देखे ले मिलेला हर जगह। इस बार हमरे मन जहाँ से जतरा कर मुख्य शक्ति जे मिलेला हर एक पाढ़ा के, जे हमरे मन सबके जाने को भी कि जब हमरे मन करी छोटा नागपुर के धरती में जब आगमन हमरे कर ली और ये छोटा नागपुर के धरती में हमरे का अपन अतीत, अपने का इतिहास के जब तक हमरे मन नी जानब तो हमरे अपने आप के हमरे मन जे गौरवान्वित महसूस करे कर जे समय होवेला और ओकर में जे भाव होवेला के हमरे मन अगर नहीं समझब तो आज खाली हमरे मन के जे भी समाज इतने दूर जैन है कि बस आदिवासी समाज मिलेला, ढोल नगाड़ा से नाचेला, गीत गायला और चल जाए, लेकिन उकर अंदर में जो मूल भावना, मूल तत्व जो है, मूल सार जो है, इके हमरे मन नहीं समझे के कारण जैसे खाली इतना आदमी हमरे मन जुटली तोरे मन आई से कार्तिक परिवार और दुतिया के हमरे मन कर पूरा विश्व कर जहाँ उरांव और मुंडा, जहाँ हमरे मन 3500 जनजाति झारखंड में रहे वाला कर जे प्रमुख जतरा लागेला, जे हमरे मन ऐतिहासिक जे राजी पाढ़ा मुरमा जतरा के नाम से हमरे मन के जानी है और लगभग 32 साल हमर हो गए। 32 साल से ऐतिहासिक राजी पाढ़ा मुरमा जतरा कर हम ऑर्गेनाइज और संचालन हुआ करत ही। इकर इतिहास तो हजारों साल कर है, लेकिन मुरमा जतरा कर इतिहास से आए जे जतरा लाई है बोबरो और चिपरा जे 12 पाढ़ा और 21 पाढ़ा कर अंतर्गत जे जतरा इस लागत है और ये जतरा कर भी इतिहास मुरमा जतरा से जुड़ल है। और यदि हमरे मन अपन इतिहास के नहीं जानब, आए जब हाथी में जे बोबरो और चिपरा कर यूथ और यंग लड़का मन जब स्वागत करते हुए जब जतरा स्थल में लान लें, वो क्षण, वो घड़ी एक ऐतिहासिक घड़ी, ऐतिहासिक क्षण होवेला। नाचना गाना ये हमरे कर जे पुरखौती विरासत है और ये अछूत रखे ले ही हमरे मन समय समय में जे जतरा लगाई है। हमरे कर पुरखा मन आज बैठ के जे हमरे मन गांव कर व्यवस्था के कैसे आवे वाला पीढ़ी के जे हमरे मन सौंपे के चाहती, कोई चीज बताए के चाहती, कोई नियम के हमरे मन लागू करे के चाहती। जहाँ मुरुमा जतरा हमरे का जे शक्ति स्थल है हुआ 40 पाढ़ा कर जब देवी देवता कर परिक्रमा होवेला, हमरे कर गोबरो हो, चिपरा हो, तमाम पूरे भारत देश कर जहाँ जहाँ कर जे जहाँ महासमागम होवेला, जैसे हमरे मन हिंदू मन कर जे कुंभ मेला लागेला और वो कुंभ मेला में पूरा देश और दुनिया कर आदमी मन जुटे ना और सामाजिक व्यवस्था कर बात के रखे ना, वही लेके मुरमा जतरा शक्ति स्थल कर जे भाव है, महत्व है। और वो स्थान में जब हमरे मन हिया से जुट के जाइला और गोटे राज दुनिया सावन आए, नेपाल हो, भूटान हो, बांग्लादेश हो, चाहे बर्मा हो, जे भारत देश कर कोना कोना से वहाँ आदमी मन आवे ना। आज हमार यहाँ आवे कर पीछे यह मकसद है, यह मतलब है। कि आज जब हमरे मन बारहा जतरा लगाईला और उकर में अपने सांस्कृतिक चिन्ह के जहां भी हमरे मन लेके जाइला, उकर भी एक जे महत्व है, वो महत्व के हमरे मन के बरकरार रखे का है। और यदि हमरे मन अपन प्रतीक चिन्ह जहां 40 पाड़ा एक सुंदर उदाहरण रूप में हम बताए चाहिए सबके कि जैसन जे 11 तरह कर जे विषय है, जे महत्व है मुड़मा जतरा कर, जे जे बोबरो और चिपरा कर भी उकर में समावेश है। जैसे यहाँ कांसा चढ़लक, कांसा चढ़े कर हाथी कर हिया रहना और मुड़मा जतरा में जे हमरे का प्रतीक चिन्ह है, कांसा चढ़ेला, रंपा चंपा चढ़ेला, घोड़ो हाथी, टिंगरा छाता और हमरे कर और भी समाज के, जैसे उड़ीसा प्रदेश से हाथी आवेला, घोड़ा आवेला, आसाम प्रदेश से भी घोड़ा आवेला, नेपाल प्रदेश से भी, जे जे पुरखा मन जहाँ जहाँ जाए हैं, अपन अपन प्रतीक चिन्ह के मन लेके जाए ना। तो हमरे कर सबसे पहले जे करम जब हमरे कर बीत जाएला और करम जब बीत जाएला और करम जब बीतेला और करम कर बीते कर साथ में गीत हमरे कर गाए ना, करम केरा केरा जितिया हूँ केरा पूजा भैया रे मुका नेरा कालो। ये हमरे कर उपदेश है कि करम आ बीत गेलक, जितिया भी बीत गेलक, हमर बेटा बेटी अब जवान सियान होए गेलै, उकर ले हमरे मन कन्या और बर हमरे मन देखे के लिए जा। तो ये शुरुआत मुड़मा जतरा शक्ति स्थल से हमरे कर पुरखा मन सबसे पहले मुड़मा सुरसा और ब्राह्मे से खरसा हुआ चढ़ेला और खरसा चढ़ाई के 40 पाढ़ा कर हुआ जे दिया जलाल जाएला और दिया जे हमरे कर एकता कर प्रतीक है, शांति कर प्रतीक है, भाईचारा कर प्रतीक है। जे 40 पाढ़ा जे पूरा पहले जे रहे 40 पढ़ा कहकर मतलब है और भी 5 पढ़ा, 22 पढ़ा और भी पढ़ा, लेकिन सब चीज उकरे में समावेश रहे। बाद बाद में पढ़ा के जे 7 पढ़ा से 12 पढ़ा से 21 पढ़ा से कई पढ़ा के अलग करल गेलक, उकर पीछे भी कारण है। और हमरे मन जब मुड़मा में जब जुटली, उकर में घुघरा परगना और हीरा बरवे, सुरगुजा प्रदेश, छेछाड़ी प्रदेश, हमरे कर 4 प्रदेश होवत रहे, जहां पर हमरे मन जे घुघरा परगना जे है वो ये एरिया हमरे कर जे क्षेत्र है, जे हमरे कर जे घुघरा परगना बेड़ो क्षेत्र में जे पड़त रहे, वो राजधानी हमरे कर रहे। छोटा नागपुर कर जे हमरे सुरगुजा प्रदेश जे है छत्तीसगढ़ में है सुरगुजा, और आज हमरे हीरा बरवे कहिला बारोई राजी, तो बारोई राजी जहाँ हमरे कर सीरा सीता नाले जहाँ हमरे मन पूजा करे के लिए जाइला, उके हमरे मन हीरा बरवे राज कहिला। और छेछाड़ी प्रदेश जे हमरे कर गुमला क्षेत्र होला, महुआ डार एरिया और सुंदरगढ़ एरिया, ई एरिया होए गेलक हमरे कर छेछाड़ी प्रदेश, और सुरगुजा जे छत्तीसगढ़ में है। ते 4 प्रदेश मिलाए के हमरे मन कर जे घुघरा परगना वो राजधानी रहे। जिस तरह से भारत देश का राजधानी दिल्ली है और दिल्ली में एक सुप्रीम कोर्ट हमरे कर होवेला, ओहे लेके मुड़मा जतरा शक्ति स्थल जे है वो हमरे कर जनजाति उरांव कर जे है वो सुप्रीम कोर्ट है। और आज जहाँ हमरे मन मानकी मुंडा व्यवस्था, माझी परगना जे हमरे कर संथाल मन कर व्यवस्था है, मानकी मुंडा व्यवस्था हमरे कर जे मुंडा मन कर है, और राज्य पाढ़ा हमरे कर उरांव मन कर व्यवस्था है, और हमरे मन जे खड़िया मन कर जे कहलो डोकलो सोर व्यवस्था है। तो ये हमरे कर सामाजिक व्यवस्था कर जे उरांव क्षेत्र और उरांव और मुंडा कर जे हमरे कर मिलन शक्ति स्थल जे है, वहाँ से पूरे देश कर कहकर मतलब जे एक राइज रहे, एक देश रहे, जे आज हमरे मन भारत देश में झारखंड प्रदेश हो गलक, बिहार प्रदेश हो गलक, यहे लेके हमरे कर घुघरा परगना राजधानी रहे और मुड़मा हमरे कर सुप्रीम कोर्ट रहे, जहाँ पर ही हमरे मन कोई भी नियम दस्तूर के हमरे मन पास करत रही। जैसन आज एखन तोहरे मन जे जितना भी परिक्रमा होलक और परिक्रमा होए के एखन हमरे के जगह बैठे के रहे और बैठे कर बाद में बोबरो और चिपरा गांव काल के आगे कर कार्रवाई करी। अब हमरे कर खेती बाड़ी कर समय अब। बरखा पानी समाप्त हो, धान कटनी कर समय आए जाए और हमरे मन मुड़मा जतरा से जे बेटा बेटी मन का रिश्ता कर अब हमरे का शुरुआत हो जाए। तो मुड़मा जतरा से शुरू होए के हमरे मन जगह जगह में एकन जे जतरा लागत है, उ जतरा में जब हमरे मन जाइला तो संगी और भैयादी भी हमरे मन बोलाइला। संगी भैयादी बुलाल कर पाछे में और जे भी नेक दस्तूर नियम जे बनाल जाए, उके हमरे मन अच्छा सा पालन करीला। आज ये सब चीज के हमरे मन के कहला कि बात के नी समझे कर कारण से हमरे मन आज भारत कर संविधान में सबसे अगर शक्तिशाली व्यवस्था हमरे कर बनाल जाए, आज नहीं जाने कर कारण से। और आज हम ये जतरा में कहे चल जे बात के राइट जतरा मुड़मा में प्रत्येक साल जो हमार संदेश हुआ से रहेला कि अगर बाढ़ा पारंपरिक स्वशासन व्यवस्था, आज हमरे मन जतरा के लगा लिए इतना भीड़ जुटलन, लेकिन इतना भीड़ जुटे कर पाछे, इतना आदिवासी मन के एकता दिखाए कर पीछे केवल ढाक बजलक, मांदर बजलक, गीत के गाली और यहाँ से चल गए, मिठाई खाली, खत्म हो गया। ये चीज के कारण से ही हमरे मन दुख कर कारण हुए। यहाँ से हमरे मन के एक चीज के सीख के जाना है, जैन के जाना है कि पारहा पारंपरिक स्वशासन व्यवस्था। आज हमरे मन बिहान होलक, जनी और मरद कर झगड़ा थाना, भाई भाई कर झगड़ा कहाँ गेलक तो थाना, एक एक चीज कर लड़ाई और झगड़ा कहाँ चल जाला? हमरे कर थाना जाएला। जबकि आज रूढ़ी और प्रथा कर व्यवस्था शेड्यूल एरिया, आज हमरे मन जोन शेड्यूल एरिया में रहती, अनुसूचित जनजाति क्षेत्र में रहती, आज हमरे मन प्रभात तारा में, मोराबादी मैदान में कर से पहले लगातार 30 साल से हक और अधिकार ले जे हमरे मन लड़ाई लड़ाती कि आदिवासी मन कर असली लड़ाई के कर से असली में आदिवासी मन कर हमरे कर पहचान का है, आदिवासी मन कर आज जे हमरे मन क्यों आज इतना स्थिति हमरे कर बिगड़ल काले है। जब तक हमरे मन इस सभा में आई जाए, ये एक तरह से हमरे का सांस्कृतिक सभा है जो शेड्यूल एरिया में, पूरे वर्ल्ड में, पूरे दुनिया में ऐसा संस्कृति, ऐसा हमरे मन के कहूँ देखे के लिए नहीं मिलेला। लेकिन आज आदिवासी हमरे खुद नहीं जानीला, खुद समझे के नहीं पा रहा थी कि रूढ़ी और प्रथा का है। आज आखिर आदिवासी बने के लिए आज अंसारी बिरादरी मैंने भी कहा था कि हम लोग भी ठठेरा जब गीत में कहा है, वीर बुधु वक्त के समय में, हाथे तलवार मुड़े पगड़ी, बिनी दे रे जुल्हा भाइया ठठेरा लुगा। मतलब कि गीत के पढ़ा जतरा में भी गाए हैं, उमन भी बात के कहने के हमरे भी आदिवासी है कि आज महतो कहते हम भी आदिवासी। तो आदिवासी, असली आदिवासी के है? के कर जगन आज असली परंपरा बचल है? आज हमरे मन और एक जगन देख ली कि अब समय से बेसमय आदमी मन करसा के उठात है। आज तो इस ओहराई जतरा में ई गांव का परंपरा के अनुसार करसा अलग, लेकिन करसा काय बार उठे? ये हमरे के यहाँ ई क्षेत्र में एकाना मुड़मा में बात अलग कि भाई जे धर्म बदल चुकी है, ऊ मने आज करसा के समय से बेसमय गांवे गांव करसा के घुमात है। तो करसा, पहला करसा चढ़ेला हमरे कर मुड़मा जतरा में, दूसरा हमरे कर करसा जब उठेला शादी ब्याह में, और शादी ब्याह के बाद हमरे मन जब पुरखा मन कर कुंडी है देखे हमरे के कुंडी इतना और हुआ हमरे कर करसा उठे। तीन समय हमरे कर पूर्वज मन करसा को उठाए हैं। तो हमरे कर समाज में रीति रिवाज, परंपरा, सभ्यता और संस्कृति, जे व्यक्ति मन आज आदिवासी बने चाहत है, जे व्यक्ति मन आदिवासी का लाभ लेवत है, क्या आदिवासी कर मूल भावना के, मूल संस्कृति के, मूल चीज के समझ है, जैन है? ठीक है, हमरे मन एक सामाजिक व्यवस्था के जैसे भारत देश के अंदर में संविधान सबके लिए बराबर है। वही लेके हमरे का पारहा पारंपरिक स्वशासन व्यवस्था जे आज रूढ़ी और प्रथा के तहत आज हमरे मन पहाड़ पुजार महतो मुंडा इस जगह तोरे मन 5, 6, 7 गो घोड़ा कराया, तोरे मन हमार बात के गहराई से सुन लो। अगर शोषण कोई नहीं करता है, हमरे का शोषण कोई नहीं करता है, स्वयं आज हमरे मन अखरा के छोड़ के, क्योंकि आज हमरे मन अखरा में नहीं बैठीला और पहाड़ पुजार महतो मुंडा बनभरा कोटवार आज हमरे कर बेल और दीवान। जैसे हमरे अगर 12 पाढ़ा माविला तो 12 पाढ़ा का राजा गांव कौन है? 12। जब तक ये चीज के हमरे मन नहीं जाना कि हमार राजा गांव कौन, हमार बेल गांव कौन, हमार कोटवार गांव कौन, और ये हमरे का जो विराट संस्कृति, विशाल संस्कृति है और यह संस्कृति की देख के भारत देश का निर्माता मन, संविधान निर्माता मन हमरे के वो अधिकार देला। आज भी भारत का संविधान में आज भी अच्छा सा लिखल है कि हमके थाना नहीं जाना है, हमके कोर्ट नहीं जाना है। हमरे का सबसे पहला कोर्ट हमरे का गांव का अखड़ा है। चाहे जनी मर्द का झगड़ा हो, भाई भाई का झगड़ा हो, कोई भी झगड़ा का समस्या आए भी रूढ़ी प्रथा के अनुसार तो के गांव का निपटारा गांव में करना है। लेकिन आज कौन पहाड़, पुजार, महतो, मुंडा पर भरा कोटवारी नियम के जानेला? कोई व्यक्ति अपन अधिकार के नहीं जाना थी, जकर कारण से आज थाना और पुलिस में हमारे मन चाहिए जाएगा। आज हम ई मन से कहे चाहिए कि कोई यात्रा के माध्यम से कहे चाहिए और यह चीज के मुड़मा यात्रा से भी हमरे में संदेश देली और तमाम पन्हा राजा बेल दीवार मनकर एक समीक्षा मीटिंग में हमरे में जे 40 पढ़ा कर जे पढ़ा राजा बेल दीवान कोटवार मनाए, सबके हमरे में पुनः न्योता थी कि तोहरे मन अपने शेड्यूल एरिया के कर ले, अनुसूचित जनजाति क्षेत्र के कर ले, भारत का संविधान हमके का अधिकार दे। तो हमरे मन उठ बिहान थाना, केवल थाना कर दलाली। आज पहाड़ अगर हम गांव का यदि हम ग्राम प्रधान अगर हो गई तो ग्राम प्रधान के जाने खोवी कि फिफ्थ शेड्यूल में शेड्यूल एरिया कर अनुसूचित जनजाति कर अधिकार का है और पांचवी अनुसूची और हमरे का रूढ़ी प्रथा 13(3) हमके का अधिकार देवेला। अगर ये अधिकार का बात अगर हम थाना में बोलीला, ये अधिकार कर बात अगर हम सीओ के बोलीला, आज अगर ई जमीन में हमरे मन जतरा लगा दी, हमरे की जतरा खूंटा लगाना है, हमरे की हमरे प्रतीक चिन्ह के लगाना है, तो ग्राम सभा से प्रस्ताव पारित करके, गांव सभा से अगर प्रस्ताव पारित होएला, उके ना सुप्रीम कोर्ट भी बैठ नहीं सकेला और ना हाई कोर्ट बैठ सकेला। हमरे का सामाजिक व्यवस्था में गांव लोअर कोर्ट कहल जाए, अंग्रेजी के लोअर कोर्ट कहिला। हमरे में जे हमरे कर जे न्यायपालिका, जे हमरे का पाढ़ा में चार जे स्तंभ है, न्यायपालिका, विधायिका, पत्रकारिता और चार स्तंभ जो है कार्यपालिका, न्यायपालिका, पत्रकारिता और कार्यपालिका और एक विधायिका। ये चार चीज हमरे कर पाढ़ा में शक्ति आज भी है। लेकिन आज हमरे मन खुद कानून के नहीं जाने कर कारण हम कितना भी आदमी मन के कहली, पिछले बार जब पंचायत चुनाव होले, हम 200 पूरा रांची जिला का जितना भी मुखिया मन के बोलाली, कुछ आला है, कुछ नहीं आला है। वो मन के हम यह बात के कहली कि सबसे पहले आप लोग संविधान को पढ़िए और अपना अधिकार को जानिए और अधिकार का बात अगर आप संविधान के अनुसार कहेंगे और ग्राम सभा कर अधिकार अगर हमरे कर रूढ़ी प्रथा के अनुसार हमरे कर या तो पहाड़ बनी, या तो महतो बनी, या तो हमरे कर मुंडा बनी, यह पांच व्यक्ति के अंदर में वो अधिकार के आना है। लेकिन आज हमरे मन अपन नियम के नहीं जानने के कारण से का हुआ थे कि हमरे बिहान उठते थाना पुलिस कर चक्कर में बैठ जाइला और नियम के नहीं जानने के कारण से पूरा समाज कर खेत बाड़ी सारा चीज आज बर्बाद होते जाते। तो हम ये कहे चाहिए कि अगर हमरे मन जतरा लगा ली और ये जतरा कर उद्देश्य के हमरे मन नहीं समझ ली तो कोई मतलब नहीं है जतरा लगाए कर। जतरा लगाए कर ये मतलब है कि हमरे मन अपन अपन झंडा के साथ में बैठ ली और ये जगह एखन विचार अभी एक एक व्यक्ति एखन पहाड़, पुजार, महतो, मुंडा जेके भी संगी बुलाया, भैया जी बुलाया, एखन ई जगह बातचीत हुई कि अभी हमरे कर कहाँ गांव में गलती हुआ थे। ये हमरे कर न्यायालय है कि जैसे गांव में 12 पढ़ा और 21 पढ़ा कर यहाँ जे जुटान होला, जैसे अगर हमरे में 7 पढ़ा में बैठीला और 7 पढ़ाई 12 पढ़ा कर गांव में आ लिया और गांव कर उ क्या का होए गलक हमरे कर सिविल कोर्ट, जे हमरे मन गेली सिविल कोर्ट में जे फैसला अखरा में नहीं होए पारेला, वहे 7 पढ़ा में जाएला, वहे 12 पढ़ा में जाएला, वहे 21 पढ़ा में जाएला। ये नियमावली हमरे कर बनल है। आज कोर्ट भी कहते, सब कोई कहते कि आदिवासी आप अपना व्यवस्था को हमको बना के दीजिए, हम लोग का आपको बहुत सारा नियम और कानून हम लोग नहीं जानते हैं। आज नियम है कि अगर इस क्षेत्र में कोई भी थानेदार, कोई भी बीडीओ और सीओ के अगर आना है, अगर उरांव क्षेत्र में आलक, क्यों ये मुड़मा कर इतना महत्व है? जब उरांव और मुंडा कर जब संधि होलक तो मुड़मा से रातू से ही क्षेत्र में जितना भी उरांव मन बसवे। ऊ मन मुंडा भाषा बोलना है, चाहे वो उरांव है के चाहे कोई भी जाति है के, उके मुंडा बोलना है। और जे मुंडवा से पश्चिम में रह गए हैं, अगर वो मुंडा है या कोई जनजाति है, उके उरांव भाषा बोले। तो इतना महत्वपूर्ण चीज के हमरे मन के जानना है। और जब तक हमरे मन अपन इतिहास के नहीं जान, केवल हमरे मन कहा कि नहीं कि आदमी तो भाषण देता है रोज, ऐसा होता है, नहीं। जतरा अगर हम लगाए हैं तो जतरा लगाइए, हम समझ जाइए कि यहाँ पर हम महाकुंभ लगाए हैं और यहाँ पर हमरे के नेक दस्तूर का बात करना है कि भाई करसा आए गलक, देवी देवता आए गलक, हमारा हाथी घोड़ा यहाँ चढ़ गलक, तो देवी देवता के साथ आना मखौल उड़ाना नहीं, अपन चीज के बाजारू करना नहीं। तो हमरे मन के ये चीज के जानना है कि हमार सांस्कृतिक पहचान चीज कहाँ कहाँ के जाना है और सांस्कृतिक पहचान चिन्ह में उकर में कौन कौन व्यक्ति मन के हमरे के घोड़ा में, हाथी में हमके बैठाना और कब बैठाना है, इके भी हमरे का पाढ़ा तय करे कि हम आज स्वागत करेले, हम के हमरे मन अपन घोड़ा या हाथी में के बैठा, उकर से आदेश लेवे के पड़ेला। तो हर चीज हमरे कर संस्कृति और परंपरा में कोई भी चीज के अगर आदिवासी कोनो चीज कर अगर पूजा कर रहे हैं, जैसे हमरे मुरमा जतरा में अगर कोई हिया तो अरे मन एक शक्ति खुदा निर्माण करे के लिए यहाँ पत्थर गड़ी के रहा, तो मुरमा जतरा में हमरे मन जब शक्ति खुदा कर पूजा कर में का चीज कर भोग चढ़ेला, हमरे मन गीत के माघा कूपान पेलो में झिरकी, तो माघा कूप दिया दिन और सबाई घासी दिया दिन सिंगराना और मने खोपर का अड़ी भी मुखा दिया दिन मुकुट का मनार और चूड़ी और बाला और अतार के भी श्रृंगार सजावाना और कोटा मटी खाते दिया जतरा खुटन इमताना नगाय पूजा इंद्रा हम लगी। इंदा सिंपल और साधारण नगाय पूजा बनी कोई भी पूजा नगाय इतनी भी पूजा नो कोई खर्चा, चाहे बेटा बेटी में व्यंजना के ही हर चीज में इन्ना एक एक नेक दस्तूर नुकसान उनका दम दुनिया की कोना नो ई कथा दी बादन अगर मुख्य धारा नो अगर नहीं घुमराना तो आदिवासी रहना। आदिवासी इंदा सुंदर व्यवस्था कर्मचारी इन्ना ई दौले सर व्यवस्था बच की नहीं और बेचना नलना ई जिंदगी इंदा संस्कृति इंदा दौले नहीं आओगे एक एक चीज नंगा के अखना मनो। और इना नगाय जैसन जे भी मुखिया और जिला परिषद जे बाचका रानर और भी सरकार की व्यवस्था आज कुछ अब कुंज मांग डिमांड माना ले की रही कि कुर्मी हो, चाहे अंसारी बिरादरी हो, चाहे निंगा के जादव बिरादरी हो, चाहे ठाकुर हो, होरमारी दिन बालर की भाई एक दिन संगे उल्लू बलियती ई छोटा नागपुर की धरती राज काम तो एमा के हो आदिवासी की दर्जा खा करना चाहिए। तो ते कथा माने आवेदन कि आदिवासी ने ही के असली आदिवासी ने ही नार की पहचान इधर ही के असली आदिवासी की पहचान है इधर की मनी क्या मंदिर थी, मस्जिद थी, गिरजा थी, गुरुद्वारा थी, इधर थी। तो असली आदिवासी की पहचान नी थी भी के कि नी नीना घोड़ो और हाथी थी वर्ष के नी नीना जतरा लगा वाच के नी नीला अखड़ा नो का दे नी नीला चाला नो का दे। तो ई दिखाए जे एका पद्दा नो पांच गो चीज रही अधिन पद्दा की दर्जा पाना अगर मड़े रही झकड़ा मने चाला रही अखड़ा रही दरहारी चढ़ी रही अधिन पत्ता की दर्जा छीनर और भला पत्ता की दर्जा मा छीनर। तो एका हालारी चीजन मानना और मसली आदिवासी है, लेकिन इन्ना अगर निकुम बहुत छोटी आदिवासी बनो तो आदिवासी बना के निंगा के वास्तव निंगा के कुंदुरना मनो आयो की कोक कुंदुरना मनो और नगाई आलर आयो की कोक तीन संस्कृति शिखर की बनना रागे भेजना नल आयो की कोक तीन शिखर की बनना आओगे नगाई संस्कृति इंदा कोहारे। और ये बहुत बहुत दो बास्तर इन्ना नगाई 12 पारा और 21 पारा का खोबरो चिपरा जे इन्ना निमसन ई अंडन बचवागे जे भी जोखागी इन बड़ा लक्कल ते बात करे मिलने ने नानो तो नगाई राजी पाड़ा मुड़मा जे नगा साउ से राजी की नेतृत्व नगा लकेरी एबा राजी पाड़ा नाम है होर मार्ग अस्ते के लिए निमा को होर मार्ग समर्थन रे और जे भी निमिस्ते के लिए पद्दा खेपा इंदा इसन उते प्रस्ताव मन नाराचा ई मंच ती यो कर की नंगा के बरना 2026 नु नांजीना जत्रा लगवा ले दर नगा संगी बच करानार नगा भैया दर बच करनार इन्हें कोहा जीते करना मित्र राष्ट्र बाना मित्र राष्ट्र जब द्वितीय वर्ल्ड वार जब मना लिया अब की मित्र राष्ट्र फ्रांस, जर्मनी, जापान ये कुछ देश थे राजा अमेरिका इन्हें पांच को देश मिलाकर मित्र राष्ट्र बना ले गए। तो अन्य नंगाए भी अगर नंग 7 पढ़ा करा था तो 7 पढ़ा गिरता, 12 पढ़ा पता कि 12 पढ़ा गिरता और इंद्री भी मना लगिया और भैया जो संगी पता और ओम संगे इकट्ठा मनो और आक्रमण ना लगिया, लड़ाई लड़ा लगिया, हर सुख दुख में एक दूसरे ने संगे चिया लगिया। यहाँ तक कि पक्सा हूँ चढ़ा are की पर्दा अड़ता लिया, इनमें सुंदर नंगाए व्यवस्था रही। तो इस सामाजिक व्यवस्था के बारे में नंगा के जब जतरा लगवा, नेक्स्ट बार एन ईदिबोन एन बारोन या माल बारोन, लेकिन नी मिशन इन्ना जिस तरह से प्रचार का होरमारी नोंदोरकर, लेकिन नेक्स्ट बार निमागे नान्ना ईदिब रही होरमारी प्रचार को मानुंदर के परिक्रमा मनो अधिबाद में एमदा को हाल माई इदी की सीमा ना रही। आ सीमा नानु घोड़ो हाथी जे भी संग भरो अय्या अय्या का बेला राजा रो नायगा पुजरारी मने या पूरा जितना भी पढ़ाई सब भरो 12 पढ़ाई के पढ़ा जे संगी और भैया दिने और ओम संगे अतिथि परिक्रमा नी नन के और दी सीमा ना है कि आद शक्ति तीना गाय देवता और पितर है ओ जो और एकाम भी आलर इतरा अगर मालदाव नजर अगर लगाबो तो एक टेंगा चादर मुरमा इदा इधर कामले भाई रुकी रही एका आलर मुरमा जत्रा में बाजकम की नींद इसन एड़पा कमा लगते एमाय देवता इसन रही एड़पा मा कमा नींद इसन एरखोय उगुलो इतलम बैननर के खोय उगुलो अच्छा मा मनो आस मा मंचा और अधिबाद मो आस एड़पा और बाथरूम के राजा माँ हटा बाचा और महिला मंडल दिल्ली के सो माने बगरस गिरा और असन कुछ कुछ आला रो नुकसान ना लगिए कामले बहन काला की को कोनो खेर चला बाजी जिचा ने बिजली थी बगड़ा तो नेंदर थी बगड़ा तो एन्ने नंगाए देवता नु शक्ति रही औंगे भांचका रही मानो तो देव और नहीं तो पत्थर नांगी नंगा पुकर मानते बच करा इति मंदा तो नंगा के ईमान थी मन्नारी सच्चाई थी मन्नारी और तब नंगा समाज और पढ़ा बच्चों औंगे नांगसन बाचकत लड्डू मुड़ी मोक्कत और वन नलकत बिचकत माला को बेड़ा खाता मन जाके माला ऐसा निंगा के चाहे इन बेकार बाल अदन कोड़े बाल अदन एन बाल लिखूमी एका मालारी निसन पही मीठ करादर आ सिंदर बाल दा सोंटो उंटे कथा नाला के मिलना चाहिए और पही मेखा और कथन सीखला कि आलर जे भी आलर सन बात का उंटे आलर जगर बात का ना तो निंगा के ताकत से आगे बात कराना चाहे यार कथा के ऊपर निंगा के पाया जोर चोर चाहे निंगा की ढीबा की पाया जोर चोर तो जे भी संपत करना जत्रा टोकानु are Nima के संगे चिया के बात कराना मदद करना के बात कराना औंगे ने भाइया दियो संगी में दादी सन औंगे बरना साल थी और संगे मिसन चूम के और मुलमा राजी पढ़ा गुंती एमाय पूरा पूरी निमा के सहयोग री चाहे भांति सहयोग रो शक्ति ती सहयोग री उर्मी अस्तर थी ए निर्णय मंच थी बाल करादन कि जब जब निम याद नानोर और एवं मेघोर एवं निमानो मझी में बढ़ते रो तो ए निन्ना बस ईदी बोन कि नंगा के जे बाजकन इना अखा हुर्मत या अखलागी जरूरत रही जे एंदर के नगाय अखरान उतना जरूरी रही इंदर के नंगा के पारहान उतना जरूरी लेकिन नंगाय पारहान और नंगाय अखरान दूसरा ने भी माल पिट कराना ना नागिन पिटल करादा लेकिन इना ई बगाल खोर कर लेकिन नंगाय समाज खोरा लखीरी आओगे ओगोन बेडो नु जब दरबारा ते दरबाचर बेडो लेडो नंदर चिच्चर और पारहान हरहा कामचार चिच्चर तो मानी नंगाय पुरखर इन्ने बाचर तो नंगा के पारहान हरहा मल्ला नन्ना और पारहान लेड़ा भी मल्ला नन्ना चीना इति गाँव ती नंगा के सजबार की सौरार की नंगा खोड़ा मतलब एक झूठ नन्नारी इति मिन्ना इस्ते ना हवा नन्ना लगता दगे अंती निमन होर मारे बहुत बागे बागे ढेर बागे इन गाँव बाखतन और नंगाए 12 पाड़ा 21 पाड़ा नंगाए सोहराई जतरानु गाँव सुंदर इना निमेमान मीकर और इमान जे चोना चुनकर एवं सम्मान खींचकर इति के बहुत बहुत इमान गाँव बाखते हुए और माने जय धर्मेश जय सरना। बहुत बहुत धन्यवाद धर्म गुरु बदंतिका जी, बहुत सुंदर विचार। हम इधर ग्रामीण जनता सोराई यात्रा में उपस्थित भाई बहन मन के सुने ले मौका मिला और हम बहुत कम समय में मौका।